कराची में चौमासे जी बरसात का पोइ मुख़्तलिफ़ इलाइक़नि में गोॾे जेतिरो पानी बीठल आहे। शहर जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में रोड ऐं रस्ता पिणु टुटी पिया आहिनि। गुलिस्तान जोर में जोहर चौरंगी खां पहलवान ॻोठ वेंदड़ रोड टुटी पियो आहे, जॾहिं त रोड ते लॻल बिजली जा थंभा बि किरण लॻा आहिनि। गुलिस्तान जोर जे राबिया सिटी में बरसात ऐं नाले जो गंदो पाणी बीहण सबबि रहवासी सख़्तु मुश्किलातुनि खे मुंहुं ॾेई रहिया आहिनि। रहवासियुनि जो चवणु आहे त इंतिज़ामिया टैक्स वठण लाइ त बार बार तंग कंदी रहंदी आहे, पर भुलिजी बि सफ़ाई लाइ न आहे ईंदी। असां जिते बीठा आहियूं राबिया सिटी जे अंदरि कैंटोनमेंट फैसल पंहिंजी टैक्स वठंदी आहे। कैंटोनमेंट बोर्ड फैसल कैंट वठंदी आहे। आख़िर में मजबूर थी सिटी कोर्ट मां मजिस्ट्रेट अपॉइंट कराए उन खां नोटिस कढाए डंडे जे ज़ोर ते माण्हुनि खां प्रॉपर्टी टैक्स वठनि था। घटि में घटि मुंहिंजी त तारीख़ में मां ॾिठो आहे कि 17-20 सालनि खां त को हिते कॾहिं कैंटोनमेंट बोर्ड जो को माण्हू न आयो आहे, को भंगी अचे या केरु अचे। कोई भी इदारो पंहिंजो कमु करण लाइ तैयार कोन्हे। कोई भी नहीं आता, ना गवर्नमेंट का कोई भी नहीं आता। यहाँ पे जो है ना नमाज पढ़ने की जाते थे फजर में, अब नमाज भी हम नहीं पढ़ने जा सकते थे। सारा पानी आप देख लो ये पूरा भरा हुआ है। हमारा घर ये 15 का घूम के पीछे से आए, मस्जिद के बराबर फजर की नमाज नहीं पढ़ी, ना असर ना मगरिब। नहीं ना गवर्नमेंट से आए ना प्राइवेट कोई भी नहीं आ रहा। ये अपने आप बेचारे यूनियन वाले कर रहे हैं इसको, मगर यूनियन वाले बेचारे करते हैं वो सही होता नहीं है। राबिया सिटी जे रहवासियुनि जो वधीक चवणु हो त गुलिस्तान जोहर जे नंढनि वॾनि इलाइक़नि जो नेकाल जे नाले में थींदो आहे, उन जी हिन वक़्त ताईं सफ़ाई न आहे थी सघी, जंहिंमें 7 टन कचिरो हुजण करे नकाई सिस्टम दरम बरम आहे। कैमरामैन अरसलान अहमद सां गॾु अब्दुल्ला सोलंकी, सिंध टीवी न्यूज़, कराची।